नाज़रीन, मोरू ऐं भरपासे जे ॻोठनि में माण्हू सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। ॻोठ फुल भुॻियो, अर्ज़ मोहम्मद, जुमन भुॻियो समेत सिंधु दरिया जे किनारे ते आबाद पुराणो शहर ॻचेरो बरसात बाद हर तरफ़ तबाही नज़र अची रही आहे। बहिराड़ियुनि में सवई घर बि रही पट थी विया, मुतासिर बंदनि ते ख़ैमा हणी रहण ते मजबूर आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था आयाज़ सोलंकी जी रिपोर्ट। जे दर्दन जी पंहिंजे सूरन जी कैसा ॻाल्हि कयो कंहिंखे दाह ॾियां। विचोली सिंध जे अहम शहर मोरो में बरसातुनि बाद ॿाराड़ीअ वारनि इलाइक़नि में माण्हू सख़्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। ॻोठ फुल भुॻियो, अर्ज़ मोहम्मद भुॻियो, जुमन भुॻियो समेत सिंधु दरिया जे किनारे ते आबाद पुराणो शहर गचेरो में बि बरसात बाद हर तरफ़ तबाही नज़र अची रही आहे। ॿाराड़ियुनि में सवे घर बि ड्रही पट थी विया आहिनि। माण्हू बंदनि ते खेमा हणी रहण ते मजबूर थी विया आहिनि ऐं हज़ारे एकड़नि ते कायल फसल ज़रे ज़मीनूं तबाह नज़र अची रहियूं आहिनि। ॻोठनि जा ॻोठ तबाह हाल थी विया आहिनि। ॿाराड़ियुनि जे माण्हुनि जी हिन सूरत हाल में कंहिं बि सार न लधी आहे। चूंडियल नुमाइंदनि समेत इंतिज़ामिया उन्हनि खे विसारे छॾियो आहे। ॿाराड़ियुनि जा माण्हू ॿिनि वेलनि जे मानीअ लाइ परेशान आहिनि। असां वटि 2 महीना मुसलसल बरसात हली आहे, जंहिंमें ॻोठ मोहम्मद जुमन भुॻियो, फुल भुॻियो, अर्गू भुॻियो, तमामु घणा मुतासिर थिया आहिनि। कंहिं बि नुमाइंदे असां सां राब्तो न आहे कि तव्हांजे ॻोठ में कहिड़ियूं तकलीफ़ आहिनि, कंहिंखे खाइण जो अन्न आहे, कंहिंखे अटो आहे या राशन आहे, का तकलीफ़ केरु बि हिन महिल ताईं असांखां को नुमाइंदो पुछण न आयो आहे। ॻोठ जे तमामु जेके 20% जेके आहिनि घर किरी पिया आहिनि, 80% जी भितियूं किरी पियूं आहिनि। चूंडियल नुमाइंदा को बि अहिड़ो न आयो आहे जेको हिते अची वाहर करे ऐं असांजे हिननि ग़रीबनि जी का हेल्प करे। असांखे घर किरी पिया, मिशनूं किरी पियूं, भितियूं किरी पियूं, बेरोज़गारी थी वई आहे, परेशान थी विया, अटा ई कोन था मिलनि। ग़रीब माण्हू असांजे बच्चा ईअं वेठा आहिनि बंदि ते, कुझु का शइ न, सभु वागू खाई आहे। ॿाहिरि रोड ते बचा वठियो, हिते रिज़िकड़ो मिले, वणनि हेठि ॿधी विहारियो वेठा हूं, पोइ ॿिया बचा उते पिया आहिनि। अबा ग़रीबनि जो वाही अल्लाह, जेके चङा आहिनि न, जेके अचनि सो अछत रलड़ियूं टंगियो वेठा, बच्चा ॿिए हंधि वठियो वेठी आहियां, ॿुधी सॼा पिया ट्रिमनि, कचा घरड़ा, ॿुधी मां मजबूर ॾाढी आहियां। ॿुधी जहिड़ी पीपीआर में वोट हुअसि उन्हनि कजो असां त भला ई पोइ कनि। ॿुधी हाणे मर्ज़ी उन्हनि जी, असीं ॾाढा दरबदर आहियूं। बरसात जे करे असांजा कोट ॿोट किरी पिया, न खाइण लाइ खाधो आहे, न छा कंहिंजे घर ते सुवाल था कयूं त भाॼीअ ज़री पे नथी मिले। नंढड़ा नंढड़ा बच्चा आहिनि, मुंहिंजा यतीम, जाइ नई आहे, साप टुकड़ा थी विया, डरी पई आहे। बच्चा पिया मिली जेको आहे सो लिकायूं असीं, न को तंबू जो सहारो आहे, का शइ न आहे, अछ ते वेठा आहियूं, कुझु बि न आहे, जायूं जॻहियूं सभु किरी पियूं आहिनि असांजूं। त साईं जेको आहे सो हिनखे पीपीअ खे कया अथऊं, केर बि कोन आयो आहे, ज़ुल्म लॻो पियो आहे असां लाइ, न को मालिकी आहे, न को छा, कुझु बि न आहे। पीपीआर हाणे वोट वठियो लिखियो जेको आहे भॼो था वञनि। हिन खां वधीक नुक़सानु को ॿियो आहे, घर असांजे किरिया पिया आहिनि ऐं माल मता असांजा हेठां आहिनि अची विया आहिनि, बिल्कुलु असांजी तबाही अची वई आहे। ॿुधी सामान सीधा सभु इहो हींअर वठण को सवलो, हींअर हर को पेट था थियण पूरो आहे। हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त ज़िले इंतिज़ामिया तोड़े सिंध हुकूमत हिन बरसाति सटियल आवाम जी सार लाइ ऐं जेको बंदि आहे कचे जे भरिसां फुल भुॻे जे ॻोठ जे मथां उन बंद जी पिचिंग कराई वञे त जीअं को बि जेको अणवणंदड़ वाक़ियो पेश न थी सघे। कैमरामैन जुमन सोलंकी, गुलाम दस्तई सां गॾु अयाज़ मोराई, आवाज़ TV न्यूज़ मोरो।